नमस्कार अउ जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला स्वागत हे आप मन के फिर से मोर एक नया वीडियो में। आज मोला असाढ़ लेगे ल आवत हे संगवारी हो, तो खाना पीना बनावत हवन, दाल ला पीसत हों, बड़ा बनावत हन। संगवारी हो, थोड़ा लेट हो गे हे, काबर कि गुजरात गे रहे हों मैं हा, तो वहीं 20 दिन ले रह गे हों, तो लेट तो हो चुके हे, तो लेट में आवत हे। असाढ़ भी खतम होने वाला हे, आजे आवत हे, तो आवत हे, तेकर मन से आप मन ला जरूर मिलाहूँ अउ बताहूँ कौन कौन आवत तेला। वीडियो में बने रहू। छत में बनत खाना पीना, रंधैया मन आए हे, उही मन रांधत हे, दीदी मन हा। तो आप मन वीडियो में बने रहू अउ चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब करहू संगवारी हो। अउ आगे आप मन ला मैं दिखाहूँ कौन कौन आही तेला। दार पीसत अब्बड़ टाइम लगथे संगवारी हो, कतेक सारा हे, अब्बड़ टाइम लग जाही। अभी छत में जाहूँ, छत में भी देखे लागही का कइसे हे तेला। मोर दीदी देखत हवय, जेठानी हे तेन हा। आप मन ला मैं अपन जेठानी ल देखाए नइ हों संगवारी हो, ओकरो से मिलवाहूँ आज फाइनली मोर दीदी संग। बहुत झन मन कमेंट भी करत रहिस हे, अभी तक अपन दीदी से मिलवाए नइ हस करके, तो आज आप मन ला मैं मिलवा दूँ। ए दे संगवारी हो, खाना पकत हवय, दीदी मन आए हवय, उही मन पकावत हे खाना ला। लगभग पूरा तैयार हो चुके हे खाना पीना मन हा, अउ नमकीन भी बने हे। एक रसम होथे संगवारी हो, दिखाना, नमकीन भी बने हे। रसम होथे कि पहिली जब असाढ़ जाथे त खऊ खजानी जोरथे करके, तो बनाए हे नमकीन। ए दे, अउ भात भी पस गे हे, मटर सब्जी बने हवय, चोरो बोरो हो गे हे संगवारी हो, पानी गिरत हवय, देख सकथव आप मन। सुबह से आज पानी गिरत हवय, पहिली से नइ मालूम रहिस कि आज पानीच गिरही करके। पानी रुके के नामेच नइ लेवत हवय। अउ ए दे, सबो चोरो बोरो हो गे हे पानी के कारण। अभी इंतजार करत हवन, 5 बज गे हे, 5 बजे के समय दे रहिस हे पापा मन हा, लेकिन अभी नइ आए हे संगवारी हो। इंतजार करत हवन, एदे तैयार होहूँ, फिर ओकर बाद आही, चाय पानी बनाहूँ, चाय दूहूँ, तो आप मन ला भी मिलवाहूँ अपन फैमिली वाले के साथ। जो जो आही तेकर साथ, अउ कौन कौन आही आप मन ला मैं बताहूँ संगवारी हो, सबो झन ए कौन हरे तेन ला भी बताहूँ। तो वीडियो में बने रहू लास्ट तक। का नाम हे दीदी आप मन के? पुष्पा। अउ आपके का नाम हे? पुष्पा। अरे, दुनों झन के नाम एके हरे संगवारी हो। बनावत हवय, बने अब्बड़ टाइम के आए हवय, सबो ल बना डरिस, मेहनत करत हवय इहू मन ह। हमन तो नइ बना सकते न अकेल्ला। अब मैं रेडी हो चुके हों अपन मायके जाए बर, लेकिन मोर मायके वाले मन अभी तक नइ आए हवय। इंतजार करत करत 6 बज गे संगवारी हो। तो आप मन कमेंट करके बताहू मैं कइसे दिखत हवं। ए दे संगवारी हो, आगे चाय बनावत हवं। मोर बहन आ चुके हे, अउ ए हरे मोर दीदी के बेटा। सबो झन ला दिखाहूँ धीरे धीरे करके। फाइनली सबो झन आ चुके हे। पानी दे डरे हन, पानी पी डरे हे, नाश्ता करत हवय, सबो झन बइठे हवय। बहुत टाइम से इंतजार करत रहे हों संगवारी हो, फाइनली मोर इंतजार खतम हो चुके हे। आप मन ला बताहूँ कौन कौन हरे, आगे में वीडियो में बने रहू फिर। अउ मोर एक झन बहन भी आहे, ए साइड हेवय, सामने में बइठे हवय। अउ दिखाहूँ सबो झन ला। चलत हवय नाश्ता, खाना भी खाही थोड़ा देर में, फिर जाबो। रात को नइ जाए के कहिथे संगवारी हो, बहुत झन मन असाढ़, लेकिन रात में सुनात ना। ए दे, मोर बहन भी आए हवय, यही बहन आए हे बस, अउ कोई नइ आए हे लेडीज में। अउ ए दे, देवर मन नाश्ता पानी करत हवय, दीदी भी नाश्ता करत हे, अउ मेहा खड़े हवं। चाय बनत हवय संगवारी हो, चाय ला भी दूहूँ थोड़ा देर में, अभी रखे हों, ज़्यादा टाइम नइ होए हे। चाय ल ढारत हवं, सगा मन आए हे तेन मन ला चाय पियाहूँ। ए दे संगवारी हो, अब चाय ला दूहूँ, जावत हवं चाय ल धर के। ए हरे मोर भाई, ए भी भाई हरय, फूफा हरय ह। बड़े पापा हरे, जीजा हरे वीडियो में। बड़े वाले बड़े पापा हरे। ये भी बड़े पापा हरे। फूफा हरे। एक ठो उठा दे। ये भी बड़े पापा हरे। चाचा हरे, पापा हरे हा। भैया हरे, जीजा। हाँ, ये भी बड़े पापा हरे। ये दे, मोर बहन। नहीं, लो ना। ये दे सभी। ऊपर। तहूँ पी ले। दो ठो बस ना। ले ना भाई, ये ले। पिलाऊंगा। अब मोर भाई से मिलव संगवारी हो आप मन हा। दो झन भाई हवय। ए हरे शुभम। जय जोहार। हाँ, अउ ए हरे निखिल। दोनों भाई आए हवय। बहन से थोड़ा बातचीत करथव संगवारी हो। के दिन से इंतजार करत रहे? बहुत दिन से बहिनी। लास्ट में आवत हो। तो तभी तो लेगे ला आए हों मैं यहाँ। हाँ, ये मोर बहिनी देख लेगे बर आए हे संगवारी हो, देखा आप मन। बहुत इंतजार करे हन, गुजरात चल दे रहिस हे, अब लास्ट लास्ट में लेगे ला हन हमन हा। तो वीडियो देखत रहे हो? हाँ, रोज वीडियो देखों मैं तो। हाँ। तभी तो बोलों ना। तो मैं यहाँ आए हों तो सुन्ना लागथे कि नहीं बहिनी? बहुत सुन्ना। छत में तो। हाँ। रात को अकेला जब टहले जाथों ना, बहुत याद करथों तोला। हाँ, छत में टहलत रहे ना, मजा आत रहिस हे। अब वहाँ जावे तो मस्त लगही। हाँ। अउ मजा आही ना। मोला याद करत रहेस कि नहीं आज? करत रहे हों। करत रहेस? तोला छत्तीसगढ़िया बोले ला आथे? नहीं। नहीं यार, ले अच्छा हिंदी में बोल ले। ठीक है। हाँ, तो झूलत का रहस? हाँ? झूलत का रहस, बने से बैठ। ये लो। हाँ। मजा आ रहा था। मजा आथे। तो मस्ती करता है? करता हूँ। मार भी खाता हूँ। हाँ। अब्बड़ कंघी करथे। एती बार देख, ये दे। कंघी मोर भाई हीरो। हीरो हे संगवारी हो। एती बार दिखा अपन मुँह ला। हो गया, हो गया। दिखा, दिखा, बने से दिखा। बने से दिखा। ए दे। हेवे ना एकदम हैंडसम। ए दे दुन्नो भाई। हाँ, छत्तीसगढ़िया पिक्चर में जेला हीरो चाहिए वो संपर्क करे। चला बस शुरू करा। जय श्री राम। बोलो परमेश्वरी माता की जय। हाँ, तो ओकर बाद नहीं, एक बार ओकर बाद थोड़े, मतलब, ट्रेन बैठ गए ना, एक ट्रेन चलो, तो मार खा गए, बैठ गए, बैठ गए, ठीक है? ओकर जगह में चार पांच ट्रेन मार खा गए, जो लाइन से आने वाला है। का हो गया? लाइन कंजेस्टेड हो गए है। सामान मन तो पैक हो चुके हे, अब बस जाए के तैयारी बचे हे। खाना पीना भी हो गए हमर मन के, सबो झन के। अब बस निकलहूँ, अपन मइके चल दूँ मैं हा। हे संगवारी हो, अब जाए के बेरा हो गए। हमर में नियम होथे, जब आषाढ़ में जाथे त बड़े मन हा देथे, साड़ी वाड़ी देथे, त मोर दीदी मोला साड़ी देवत हवय। ये दे संगवारी हो, यही हरे मोर जेठानी। आप मन मिलना चाहते हो ना?